बोल छत्तीसगढ़ महतारी की। थोड़कन आवाज देवा, थोड़कन। बोल छत्तीसगढ़ महतारी की। मजा नहीं आथे वो। बोल छत्तीसगढ़ महतारी की। एती के मन बोलत नहीं है, दीदी मन। जाड़ लागत है दीदी हो? हाँ ना। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। हमर आवाज ह बलरामपुर से सुकमा तक जाना चाहिए। छत्तीसगढ़ महतारी के जयकारा ह। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। सबसे पहले तो हमन ला ये सोचना है कि आज हमन ला छत्तीसगढ़ मा छत्तीसगढ़ी महोत्सव मनाए के जरूरत काबर पड़िस। आज आप मन देखत हा कि हमर छत्तीसगढ़ में बाहर के, छत्तीसगढ़ से बाहर आदमी मन के जो कलाकार हे, वो कलाकार ला हमन ला छत्तीसगढ़ में बुलात हन अउ यहाँ ओमन के कला के प्रदर्शन होथे। लेकिन इही कड़ी मा हमन के जो लोकल, जो हमर छत्तीसगढ़ी कला हे, ते ह लुप्त होवत जात हे। अउ ए चीज के बारे मा कोन सोचही? ए चीज के बारे मा हमर सही युवा मन सोचही। अउ हमर सही युवा मन ही ए चीज के बारे मा अब कार्य करबो। का होगे बाबा? हाँ, आज जो भी चीज हमन सोचथन, करथन, देखथन, या कोई ला हमन वो चीज करे बा प्रेरित करथन, ये सब चीज ह ना हमर संस्कृति के दायरा में रह के होथे। हमन के संस्कृति हर ही हमर पहचान हे, अउ हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला बचा के रखे मा जो गरीब आदमी हे, वही मन के सबसे ज्यादा सहयोग हे। काबर कि जेकर करा पैसा रथे, वो मन तो वेस्टर्न के संस्कृति ला अपना लेथे, वो मन अमेरिकी संस्कृति ला अपनाही, वो मन ब्रिटेन के संस्कृति ला अपनाही, लेकिन अपन के मूलभूत छत्तीसगढ़ी के संस्कृति ला वो मन भुला जाथे। त हमन ला एक काम करना हे, आज से हमन प्रण लेथन, खास करके जो युवा भाई मन, जो मोर ये मेर हे, मोर जोड़ी मन हे, मोर दोस्त यार मन हे, वो मन ला मैं बोलना चाहत हूँ कि कोई भी जगह हो, चाहे वो ह सरकारी जगह हो, चाहे प्राइवेट जगह हो, चाहे फाइव स्टार होटल हो, चाहे थ्री स्टार, कोई भी जगह हो भारत में, हमन ला गर्व के साथ छत्तीसगढ़ी बोलना है। अउ कोई छत्तीसगढ़ी बोले ले कोई देहाती नहीं होय, कोई छत्तीसगढ़ी बोले ले कोई, बोलथे ना, जोजवा ए गा, देहाती ए गा, नहीं जाने हा, हिंदी बोलथे। आप मन ला मैं एक चीज बताना चाहूं मैं कि जब मराठी आदमी हा, जब मराठी आदमी से मिलथे त बोलथे, "का भाऊ, तू कसा आहेस?" जब बिहारी आदमी बिहारी आदमी से मिलथे त बोलथे, का बोलथे? "का बा, का हाल चाल?" जब आंध्र प्रदेश के आदमी हा, जब आंध्र प्रदेश के आदमी से मिलथे तो बोलथे, "का भाई, नी पेरु एंटी?" अउ जब हमर छत्तीसगढ़ के आदमी हा कोई छत्तीसगढ़ी आदमी से मिलथे तब बोलथे का, "और ब्रो, क्या हाल चाल?" हिंदी गोठियाथे। त हमन ला कोई भाषा से रोष नहीं है, कोई भाषा से हमन ला भेदभाव नहीं है, लेकिन हमन के जो छत्तीसगढ़ी संस्कृति है, छत्तीसगढ़ के जो बोली है, वोला कोई और नहीं, हमर सही आदमी मन ही, हमर जो छत्तीसगढ़िया हन, वही मन ही संजो के रखही।